अस्मद्गुरुभ्यो नमः। श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः। శ్రీమద్భగవద్గీత మొదటి అధ్యాయం 16వ శ్లోకం. అనంత అనంత విజయం రాజా విజయం రాజా అనంత విజయం రాజా అనంత విజయం రాజా కుంతీపుత్రో కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః యుధిష్ఠిరః కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః అనంత విజయం రాజా కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః అనంత విజయం రాజా కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః నకుల నకుల సహదేవశ్చ సహదేవశ్చ నకులः సహదేవశ్చ నకులः సహదేవశ్చ సుఘోష సుఘోష మణిపుష్పకౌ మణిపుష్పకౌ సుఘోషమణిపుష్పకౌ సుఘోషమణిపుష్పకౌ నకులः సహదేవశ్చ సుఘోషమణిపుష్పకౌ నకులः సహదేవశ్చ సుఘోషమణిపుష్పకౌ అనంత విజయం రాజా కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః నకులः సహదేవశ్చ సుఘోషమణిపుష్పకౌ అనంత విజయం రాజా కుంతీపుత్రో యుధిష్ఠిరః నకులः సహదేవశ్చ సుఘోషమణిపుష్పకౌ. 17వ శ్లోకం. కాస్యశ్చ కాస్యశ్చ పరమేశ్వాసః పరమేశ్వాసః కాస్యశ్చ పరమేశ్వాసః కాస్యశ్చ పరమేశ్వాసః శిఖండీ చ శిఖండీ చ మహారథః మహారథః శిఖండీ చ మహారథః శిఖండీ చ మహారథః కాస్యశ్చ పరమేశ్వాసః శిఖండీ చ మహారథః కాస్యశ్చ పరమేశ్వాసః శిఖండీ చ మహారథః ధృష్టద్యుమ్నో ధృష్టద్యుమ్నో విరాటశ్చ విరాటశ్చ ధృష్టద్యుమ్నో విరాటశ్చ ధృష్టద్యుమ్నో విరాటశ్చ సాత్యకిశ్చ సాత్యకిశ్చ పరాజితః పరాజితః సాత్యకిశ్చ పరాజితః సాత్యకిశ్చ పరాజితః ధృష్టద్యుమ్నో విరాటశ్చ సాత్యకిశ్చ పరాజితః ధృష్టద్యుమ్నో విరాటశ్చ సాత్యకిశ్చ పరాజితః కాస్యశ్చ పరమేశ్వాసః శిఖండీ చ మహారథః ధృష్టద్యుమ్నో విరాటశ్చ
सात्यकिश्चापराजितः कास्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः 18వ శ్లోకం ద్రుపదో ద్రుపదో ద్రౌపదేయాశ్చ ద్రౌపదేయాశ్చ ద్రుపదో ద్రౌపదేయాశ్చ ద్రుపదో ద్రౌపదేయాశ్చ సర్వతః సర్వతః పృథివీపతే पृथिवीपते सर्वतः पृथिवीपते सर्वतः पृथिवीपते द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वतः पृथिवीपते द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वतः पृथिवीपते सौभद्रश्च सौभद्रश्च महाबाहुः महाबाहुः सौभद्रश्च महाबाहुः सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् शङ्खान् दद्मुः दद्मुः पृथक् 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 शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वतः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वतः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् 19వ శ్లోకం सघोषो सघोषो धार्तराष्ट्राणां धार्तराष्ट्राणां सघोषो धार्तराष्ट्राणां सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि हृदयानि व्यदारयत् व्यदारयत् हृदयानि व्यदारयत् हृदयानि व्यदारयत् सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च नभश्च पृथिवीं चैव पृथिवीं चैव नभश्च पृथिवीं चैव नभश्च पृथिवीं चैव तुमुलो तुमुलो प्यनुनादयन् प्यनुनादयन् तुमुलोऽप्यनुनादयन् तुमुलोऽप्यनुनादयन् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽप्यनुनादयन् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽप्यनुनादयन् सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽप्यनुनादयन्
सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽप्यनुनादयन् 20వ శ్లోకం अथ अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः धार्तराष्ट्रान् कपिध्वजः अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः धनुरुद्यम्य पाण्डवः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ कास्यश्च परमेश्वासः शिखण्डी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वतः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दद्मुः पृथक् पृथक् सघोषोधार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽप्यनुनादयन् अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः श्रीकृष्णपरब्रह्मणे